केटी छत्तीसगढ़, मैं आप मन के साथ खिलेश्वर सिंह। अभी हमर संग मुख्य अभिनेता रूप म लगातार फिल्म म देखथव आप मन दर्शक मन, अउ हमन ओखर से चाय पे चर्चा करबो। देख सकत हव मोर संग म। सर, आप मन के सबसे पहली परिचय बता देथव। जय जोहार, जय छत्तीसगढ़। और केटी छत्तीसगढ़ चैनल ला लाइक करो, सब्सक्राइब करो और खूब मया दुलार ला दो। मैं अनिल शर्मा। और आप मन मोला छइयां भुइयां मोर पहली सिनेमा रहिस हे, ओकर बाद टूरा रिक्शा वाला आइस, जोहार छत्तीसगढ़ आइस, बहुत सारा सिनेमा करे हूँ। हिंदी फिल्म भी है, चमन बहार, अभी मिसेस फलानी आने वाला है। और 19 जनवरी को मोर बहुत शानदार रोल वाले फिल्म आथे, तहीं बनबे मोर दुल्हनिया। सर, पहले आप मन चाय पी लेते, ओकर बाद चर्चा अउ आगू बढ़ाते। हाँ, हाँ, बिल्कुल, चाय पिए के बाद है नहीं? असल में का है, बोलत बोलत ना लगातार चालू रहिथे, लगातार चालू है, है ना? ले ना, बोलबे त बोल सकत हस, मोला कुछ। सर, आप मन कतेक फिल्म कर चुके हो अभी तक के? मैं अभी तक छत्तीसगढ़ी में 27 फिल्म करे हूँ, दू तेलुगु फिल्म करे हूँ, अच्छा। दू हिंदी फिल्म करे हूँ, एक चमन बहार नेटफ्लिक्स में है, एक मिसेस फलानी स्वरा भास्कर जी के साथ आने वाला है, और मैं हाँ एमा स्टार प्लस में मोर 2006 में एक सीरियल आ रहिस हे बालाजी टेलीफिल्म्स के केसर, ओमा योगी यादव के मैं हाँ गुंडा वाले नकारात्मक चरित्र करे रहे हूँ। सावधान इंडिया के एक दू एपिसोड करे हूँ, ओहो। कुछ दूरदर्शन में भी करे हूँ। मैं रंगमंच के कलाकार हूँ, 81 से काम करत हूँ। अच्छा। हबीब तनवीर साहब के नया थिएटर के आर्टिस्ट हूँ मैं। सर, अगर हम बात करें, अवइया दिन में बिहाव के सीजन चालू होए हे, हाँ। वइसने समय में आप मन धर के आ गे हो तहीं बनबे मोर दुल्हनिया। हाँ। कतेक खास रही ए बार? अरे वही है ना भाई, अरे माँ कसम गोरी वो, तहीं बनबे मोर दुल्हनिया। ये गाना है झमाझम, ये बाजी बैंड में। लगातार चलही अब बिहाव के सीजन में। बिहाव के सीजन में ही चलही, और एक से बढ़ के एक गाना है गा, ऐसे नहीं। जेखर मन के दुल्हनिया नहीं है, तेखर मन बर फेर का हो ये पिक्चर? ये गाना ला गा गा के उहू मन कही माँ कसम। अरे भाई, आजकल के लइका मन ये सब गाना ल पसंद करथे, हमर जमाना के बात अलग रहिस हे, है ना? अच्छा। अभी तो यही जमाना है ना, जमाना के हिसाब से गाना बनथे और गाना सुपर डुपर हिट है। अब कतेक खास हे, छत्तीसगढ़ के दर्शक मन ला का कहना चाहत हव 19 जनवरी का ये फिल्म के बारे में बताओ। मैं सब्बो झन ला ये कहना चाहत हूँ कि भाई, कहानी में दम, गाना में दम, फाइट में दम, इमोशंस है, ड्रामा है, हास्य भी है, हर चीज़ है, कंप्लीट पैकेज मिलही आप ला। पूरा परिवार के साथ जाओ, आनंद लो, और आप निकलहू त बोलहू वाकई में भाई, आप जोन कह रहे हो बिल्कुल 100% सच है, एकदम मजा आ गया, गदगद हो गए मन। लगातार हमर साथ बने रहिहू, हमन लगातार तहीं बनबे मोर दुल्हनिया के कलाकार मन से गोठ बात करबो। जय जोहार, जय छत्तीसगढ़। जय जोहार, जय छत्तीसगढ़। नमस्कार, जय जोहार। मैं पुष्पेंद्र सिंह आपके आगू एकर सेती आए हूँ कि आप ला बताना चाहत हूँ कि हमर छत्तीसगढ़ के महिला निर्माता और निर्देशक, जेकर नाम है नीरा वर्मा जी, ओहा एक फिल्म लेकर आवत है, जेकर नाम है तही बनबे मोर दुल्हनिया। और तही बनबे मोर दुल्हनिया में छत्तीसगढ़ के आनी बानी के कलाकार है, जेमा हमर दिलेश साहू जी है, अनिकृति चौहान है, उपासना वैष्णव है, संतोष निषाद जी है, विक्रम राज जी है, अनिल शर्मा जी है, संगीता निषाद जी है, अउ बहुत अकन कलाकार है। हाँ, मोर बेटा बने है जीत शर्मा, तो हमन दूनों झन विलन हन, अउ बहुत अकन झन एक साइड है, हमन दू झन मिलके पूरा फिल्म में धमाल मचाए। तो आप मन से निवेदन है कि 19 जनवरी के ये फिल्म एक नजदीकी सिनेमा घर में आथे हमर छत्तीसगढ़ के, तो आपके बहुत नजदीकी सिनेमा घर में जाके 19 तारीख के फिल्म के मजा लो। ये बहुत बढ़िया फिल्म है। फिल्म के नाम है तही बनबे मोर दुल्हनिया, 19 जनवरी आपके नजदीकी सिनेमा घर में। जय जोहार। माननीय संतोष निषाद जी यानी बोचकू। बोचकू जी, आप जनता से क्या कहना चाह रहे हैं? आपकी एक फिल्म आ रही है, उसके बारे में। सबले पहली जनता ल जय जोहार, जय छत्तीसगढ़। मोर नवा पिक्चर आथे तिही बनबे मोर दुल्हनिया, वो ह 19 जनवरी के आथे। तो अब बतात हूँ, जब मैं हूँ तो कॉमेडी होइच, अउ हीरो कोन हे? दिलेश साहू, हीरोइन अनुकृति चौहान, अउ पुष्पेन दादा हे, त पक्का बतात हूँ गुंडागर्दी तो होही, अउ विक्रम राम घलो हे, अउ उपासना घलो हे। तो एक जरूरी बोलत हूँ कि आप मन ज़्यादा से ज़्यादा तादाद में 19 जनवरी के अपन नजदीकी सिनेमा घर में जाओ और पिक्चर ला जरूर देखो। संतोष भाई, आपने ये फिल्म की तो आपको कोई कैरेक्टर, जो कैरेक्टर कर रहे थे उसके साथ साथ और दूसरा कौन सा कैरेक्टर ऐसा था जो आपको अच्छा लग रहा था? उसमें सबसे अच्छा था पुष्पेंद्र दादा का, जो खलनायक बने थे और मज़ेदार था। इस फिल्म की कहानी थोड़ी बताएंगे या न, पिक्चर देखने के बाद ही मालूम? जब तक पिक्चर नहीं देखो तो कैसे मजा आही? अच्छा। कहानी पहले बता दो तो मजा नहीं आए। तो अपन पिक्चर ला देखो, ओकर बाद मोला बताओ कैसे लगे पिक्चर। अच्छा, अच्छा, ठीक, जय जोहार भैया। जय जोहार।